हम्बे, वो भी इस घर में आप कमाओ हो, तो आपकी सैलरी पे सबतै पहला तो मेरा ही बणै है। फिर तेरे हाथ में धर दिए ना मन्नै। क्यों है, आज के करेगी इसा? मन्नै ब्यूटी पार्लर में जाणा है। बेटी, ब्यूटी पार्लर में के करेगी जाके? खामखां ए खर्चा होगा। तू तो पहले ही घणी सुथरी बणा राखी है। मैं एक फौजी की फौजण हूँ अर लोगां नै दिखणा भी चाहिए अक फौजी की फौजण टिप टॉप रहवै है। बेरा ना बेटी, तेरा दिन ब दिन के होंदा आवै है। ए, मैं तन्नै न्यू कहूँ थी किमे 1000-1500 रुपये दे दे, अगला हफ्ता तो वा तेरी नणंद आवैगी, उस खातर एक आधा सूट पड़वा ल्याऊं। मेरे धोरै फालतू खर्चा खातर रपिये कोनी, या मेरे आदमी की कमाई है जो थम इसनै पाणी की तरियां बहाण लाग रहे हो। जब तै आज लग एक रुपया कोनी जुड़ पाया। न्यू करूँ, तावली तावली घर का काम निपटा ल्यूँ, फेर तो उनका आए पीछे किसे चीज़ का टेम ना लागै, फेर तो उनकी गैल बैठ के खूब सारी बात करूँगी। आज पूरे 6 महीने पीछे छुट्टी आवैंगे। मधु, ए बेटी, के करै है? माँ, बस ये घर का काम में लाग रही थी। तू बता, तन्नै किमे करवाणा हो तो। ना, मन्नै तो कुछ ना करवाणा बेटी। मैं तो न्यू कहूँ थी, कृष्ण नै फोन करके पूछ ले, कड़ै सी आ लिया वो। करया था माँ मन्नै फोन आधे घंटे पहला, रेल में थे, आवाज कोनी सुणी सही तरियां। दिल्ली पूंचण आले हैं बाकी। फिर तो मेरा अंदाजा दिल्ली आ लिया होगा कृष्ण। हाँ माँ, आ लिया होगा। फिर मैं न्यू करूँ हूँ, पंसारी की दुकान पर जाके बादाम अर काजू ले आऊँ हूँ, किमे खाण का घाल देंगे उसका। हाँ, या बात ठीक सै माँ। ठीक सै फिर, रहोगा इतना उरै खा लेगा, अर जाओगा जब डब्बा भर के घाल देंगे झोले में, ओड़ै खा लेगा। ठीक है, तो माँ जाया दुकान पर, लिया सारा सामान। ल्याऊँ हूँ मैं। जनक। हाँ बाबू। ज्वार के भरोटे काट दिए भाई? ज्वार के भरोटे तो मन्नै आते ही काट दिए थे खेत में, पाछै लाग गया हूँ कपास कै तो। फिर चाल तो घर नै, कृष्ण भी घर के लोवै लाग रह्या होगा। हाँ बाबू, या बात तो तू सही कहवै है। ना, फोन मिला के पूछ ले, कड़ै सी आ लिया। ले ही मिलाऊँ फोन। जावै है घंटी। गई घंटी तो। हेलो। हेलो, हाँ भाई, राम राम। हाँ भाई, कड़ै सी आ लिया? ठीक सै भाई, तावळा सा आज्या, सारे जणे तेरी बाट देखण लाग रहे हैं। ठीक है भाई। हाँ भाई, कड़ै सी आ लिया? बाबू, दिल्ली तै चाल्या ही बस में, 3-4 घंटे तो लाग जांगे। हाँ, जाम में ना फंसा तो आ ए लेगा। हाँ बाबू, या बात तो सही। इतना कर ल्यां काम, फिर चालांगे आपां भी घर नै। ठीक सै भाई, कर ले तो ले, थोड़ा घणा और फोहा काढ लेण तो। ठीक सै, ले। फोहा भी माड़ा ए सै, और आगे तो लट्टू से खिल रहे सैं। या म्हारे बारिश नै कर दी बाबू। तो चिड्डा फोहा हो गया ना, तो घर नै कर ल्यां, बता, काढ ल्यां री नाड़ क्या। हाँ? ले तोड़ ली ना भाई, हो जा दिखा किमे। नीचे ना खिंडावै, बहुत महंगी सै या। तेरा के के काम आवै सै? न्यू गेरां ही कड़ तक काम चलेगा। खेती बहुत सै भाई, खेती करणा है ना बेटी, तो उन्होंने करड़ा हड करणा पड़े, न्यू खेती थोड़ी हो जाए है। कोई कोई तो फोहा जनक अच्छा सै। हाँ बाबू, ये बारिश का पाछै फूलेड़े हैं, ये तो बढ़िया फूल रही है। एक सपरे लाग जाने, सारा टिंडा पाट जा। ले आऊंगा सपरे, दिखा, करूंगा बात। फिर घणी खूब अच्छी कोन्या हो। बूझूंगा कौन सी सपरे मारनी है, फिर ले आऊंगा। फिर इसमें गेहूं बो दें पानी लगा के ना। गेहूं में बोने पड़ेंगे बाबू, सिरसू का तो टेम ही जा लेगा। ठीक सै भाई। 1.5-2 महीने लागेंगे कटने में। इब्बा तो सारी हरी खड़ी है अपने। ताई, आज तो पूरी दुकान नै खरीद ल्याई दिखे। अरे बेटा, पूरी दुकान के खरीदी जा है, इसी महंगाई में घर का पूरा पड़ जाए, वाही बड़ी बात सै। ताई, मन्नै इसा लागे तू गूंद घालण का सामान ले रही है, भाभी का जापा होता दिखे। ना रे भाई, किसा जापा था, वो तेरा भाई कृष्ण छुट्टी आवै सै, उसकी खातर किमे खाण का घाल देंगे। फौज में के बेरा किसा खाण नै मिले है। अच्छा ताई, इबकै तो कई महीना में छुट्टी आवै है भाई कृष्ण। हाँ बेटा, 6 महीना तो ऊपर हो लिए। किस टाइम ताई आओगा ताई कृष्ण? भाई, दिल्ली पहुंचण नै हो रहा था, तेरी भाभी बतावै थी, इब तू ला ले अंदाजा। फिर तो ताई 3-4 घंटे में आ लेगा। हाँ भाई। चलो बढ़िया है, बनाओ भाई खातर, इस बहाने थोड़ा बहुत म्हारा हाथ भी लागेगा खाण का। अरे तन्ने कौन नाटै है, आ जाइए कृष्ण आया पाछे। ठीक सै ताई। मधु, मधु। हाँ माँ। ले बेटी, ले आई हूँ तेरा सारा सामान, इसने भीतर धर दे और देख ले कदे किमे रह ना गया हो। ठीक सै माँ, भीतर धर दूँ हूँ, थोड़ी देर पाछे देखूंगी। हाँ देख लिए, जे किमे रह जाए ना तो मन्ने बता दिए, ले आऊंगी। ठीक है माँ। माँ री, आज तो खाणा में किमे स्पेशल बनाते होंगे। आगे के था मैं, वो तेरी भाभी ने पूछ, वा के बनावैगी, उसकी मर्जी सै। ठीक सै माँ, मैं भाभी कने पूछ ल्यूँगा। अच्छा, न्यू बता, तेरे बाबू ने कड़ै छोड़ आया? बाबू तो राह में होके घूंट मारण लाग गया। यो माणस भी सब किमे छोड़ सकै है, पर होका ना छोड़ै। हाँ बेटा, कृष्ण धोरै फोन करया था तन्नै? हाँ माँ, भाई ने दिल्ली तै चाले लगभग 1 घंटे तै ऊपर हो लिया। ठीक सै बेटा, जा तेरी भाभी ने बता दे भीतर जाके ने। ठीक सै माँ। भाभी री, के बनाण लाग रही आज? आजा देवर, तेरी बाट देखण लाग रही थी। बता भाभी, किमे लाणा है के? हाँ, न्यू कर, दुकान पर जा, 1 किलो तो सूजी लिया अर आधा किलो पनीर। हलवा बना दूंगी अर पनीर की सब्जी बना दूंगी। वाह भाभी, मन्ने तो इनका नाम सुणते मुंह में पाणी आ गया। बण्या पाछे बेरा ना के होगा। जा भी तावळा लिया फिर। अरे भाभी, भाई 1-1.5 घंटे में आ लेगा, दिल्ली तै निकले 1 घंटे तै ऊपर हो लिया। अच्छा, फिर तो सारा काम फटाफट करणा पड़ेगा। जा तो गाजे तै लिया तू सारा सामान। ठीक सै भाभी, इब्बे ल्याया मैं तो। इन मजदूरां के भा चढ़ गए, 700 रुपये दिहाड़ी मांगै सैं। ये बाजरा खड़्या कटवा ल्यूँ, 600 रुपया में भी आना भारी। और किसे ने कहूँ आई दिखा, बाजरा तो कटवाणा ए पड़ेगा। स्याणी नू कुकर ठाली बैठी सै, बहू गेल किमे काम करवा दे रे। बहू ने मैं खुद ठाली बिठा राखी सूं, वा खाणा बनाण लाग रही है, तो अपणा हिसाब का ही बनावेगी। तेरी तो मौज आ रही सै, इसी बहू ने दिवाले के हांडा ने फिर भी कोनी पावे। हाँ, या बात तो सही कहवे है, और बरगी तो कोनी अपणी बहू। पर मन्ने न्यू बता, वो छोरा ने कितनी बार होगी आया ने, तू कड़ै रह गया था? मेरे पे के करवाओगी? अरे खेत में तै आंदे ही रामफल धोरे बैठ गया था, दो घूंट होके की मारी थी और कड़ै जाऊं था। होका तो तेरा लंगोटिया यार हो रहा जमा, इसने ना छोड़े तू। स्याणी किसी बात करे है, मेरे में तन्ने किमे बैल दिखे सै, अर दो घूंट होके की तो मारूं सूं। तो के मानना किसे की? इब तक मानी हो तो आज मानेगा। अरे तो नू ए बैठ बैठ बोलेगी। अर आज कृष्ण छुट्टी आवे सै, कम तै कम इस मुंह ने सुथरा राख ले। सुथरा ही सै, मन्ने तेरे तै ज्यादा खुशी है कृष्ण के घर आने की। फिर मन्ने कोन्या, नू ही बोली जाई सूं मैं। अरे प्यार तै ही दो बात कर सके सै। ठीक सै। कह दी तो फिर भूंडा मुंह कर ले सै। माँ राम राम, बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। बेटा आ गया तू? हाँ, आ गया माँ। और बाबू, सब ठीक ठाक सै ना? हाँ भाई, जमा सारे ठीक ठाक सां। तन्ने देख के सारे खुश और हो गए। चलो, बढ़िया है। भाई रे। अरे जनक है। आ जा। तू तो किमे पहले तै ज्यादा मोटा हो रहा है रे। हाँ भाई, मधु इसका बहुत ख्याल रखे खाण पीण का। हाँ भाई, और आज तो भाभी ने पनीर की सब्जी अर हलवा बना रखा सै। बेटा, लंबा सफर तै आया है, भीतर जा आराम कर ले। ठीक सै बाबू। ठीक सै। फिर तो कृष्ण रहेगा ना, इतने खूब रौनक सी रहोगी अपने घर में। हाँ माँ, या बात तो तू सही कहे है भाई। कृष्ण तै कदे कोई मिलण आवैगा, कदे कोई मिलण आवैगा, आते जाते रहेंगे। और के। हाँ, कृष्ण अच्छा भाईचारा जोड़ के जा रहा है और गालां में जा ने सब ने बोल के चाले है, सब तै राम राम करे है। अरे जो कोई काम की कह दे ना, उसके काम ने को नाटे। इसा आदमी के लिए भाईचारा जुड़दे देर ना लाग्या करे। हाँ बाबू, या बात तो तू सही कहवे है। मेरे तै ज्यादा भाई कृष्ण ने जाणे इस गाम में। देख ले, वो फौज में लाग रहा है और मैं गाम में रहूँ, जब भी उसने ही घणे जाणे है। बेटा जनक, इब न्यू कर, तेरी भाभी पे तेरे बाबू की रोटी घलवा के ल्या दे। यो खा के ना अर दो घड़ी आराम कर लेगा। ठीक सै माँ, इब ल्याया मैं घलवा के। लिया बेटा रोटी। खा लियो, मन्ने भूख लाग रही सै। और मैं भी थोड़ी बार आराम कर ल्यूँ। कर ले इतने, मैं तो रोटी खा के ना बैठक में जाऊंगा। बुढ़िया की बैठक में जगह होया करे। तो मैं कड़े बाहर जा सूं? बेरा कोनी, तेरा हुक्का पीण चल्या जागा। हे भगवान, आगे पाछे तन्ने धोखा दिखा जी, यो काम सै। ठीक सही। दे, यो मकोड़ा चढ़ रहा सै लड़ा का। दिख। तेरे तै बड्डा कोनी मकोड़ा। मेरे खातर के के सामान लेके आए हो, दिखा तो दो। अरे भतेरा सामान ले आया सूं, सारा सामान देख लिए एक एक करके। मेरे पै रुक्या तो ना जा रहा, मैं के करूँ इब? अरे सारा सामान तेरे ही धोरे रहना सै, आराम तै देख लिए, बता किस बात की तावळ सै तने? अड़े रहोगा। भाभी, वो माँ बाबू ने रोटी खवा दे। जा पहली माँ बाबू ने रोटी खुआ दे, पाछा आराम तै बातचीत करांगे बैठ के। ठीक है, चाल जनक, माँ बाबू ने रोटी खुआ दे, फिर तू भी खा लिए, फिर सारा के बर्तन कट्ठे मांज दूंगी। ठीक सै भाभी। और सुणा भाई संदीप, के चाल रहा गाम में? गाम में के चालना था यार फौजी, डेली का एक सा रूटीन, खेत का काम, घर का काम, खाणा पीणा अर सोणा। हाँ, या तो सही है भाई। या देख ले यार संदीप, वाए जगह है जड़ै आपां दौड़ मारया करते, प्रैक्टिस करया करते हैं। हाँ, याद है भाई, भूल्या थोड़ी हूँ मैं। अच्छा, न्यू बता, काका काकी तगड़े हैं ना? हाँ, दाऊ मौज में। ठीक सै भाई, आऊँगा टेम सा काढ के मिलण। भाई, फिर कै दिन की छुट्टी आया है तू? भाई, 15 दिन की छुट्टी लेके आया था, बाकी उनका जब जी करे, जब बुला सके हैं, जाणा पड़ेगा। ठीक सै भाई, बाकी फौज में स्वाद तो आ रहा होगा? हाँ, स्वाद पूरा भाई। मेरा तो बचपन तै ही सपना था फौजी बणन का, अर वो परमात्मा ने मैं बणा ए दिया। इस तै बड्डा के स्वाद होगा, बता? हाँ, या बात तो ठीक है भाई तू। चल, चलां, जूस पी के आवांगे। चल आगे। इतने सारे रुपये? हाँ, कढ़वा के ले आया हूँ एटीएम में तै। 4 महीने की सैलरी कट्ठी हो रही थी ना। ये रुपये कदे मेरे भी हाथ में आओगे या सारी हाण माँ बाबू ने पूजते रहोगे? इसी बात सै के, ले, तू ले ले, इब खुश? बहुत खुश। मैं तो ये सारे रुपये जाके माँ बाबू ने पकड़ाता, इब तन्ने मांग लिए, तेरे हो गए। हाँ, आगे तो सब किमे मन्ने अपने हाथ में लेणा है, अर माँ बाबू के सदा अपने धोरे बैठे रहेंगे? कोई ना, तू इब तै प्रैक्टिस करनी शुरू कर दे, कुछ दिन में लेण देण का सारा हिसाब आ जाएगा। हम्बे, वो भी इस घर में आप कमाओ हो, तो आपकी सैलरी पे सबतै पहला तो मेरा ही बणा है। फिर तेरे हाथ में धर दिए ना मन्ने, इब सोच समझ के पैसे खर्च करिए, फालतू की फिजूल खर्ची मत करिए। ना, मैं तो 1 रुपया भी फालतू खर्च ना करूँ। ठीक सै, इब इन्ने संभाल के अलमारी में धर दे। ठीक सै। कृष्ण। हाँ माँ। न्यू कहूँ थी, इब का तनखा के पीसे कोनी ले आया तू? लिया है माँ। अच्छा, फिर कड़ै धरे हैं? मधु ताईं संभलवा दिए, उसने धर दिए भीतर। मन्ने सोची ल्याया कोनी होगा तू। ना ना, कल ले आया था मैं एटीएम में तै कढ़वा के। फिर तनखा के पीसे ल्या के कै तो तू मन्ने दिया करदा, कै तेरे बाबू ने, इबकाल मधु ताईं क्यों दे दिए? ए माँ, मैं गिणन लाग रहा था पैसे, मधु न्यू बोली, "ल्या मन्ने दे दे, मैं संभाल के धर दूँ हूँ।" मन्ने दे दिए। अच्छा। के बात, थमने चाहवै थे के? हाँ बेटा, तेरा बाबू 5100 रुपये गौशाला में दान देण की कह था। तन्ने बेरा ही है, गौशाला में तो आपां इस साल दान करां। हाँ माँ, फिर मैं तन्ने ल्या के देऊँ के 5100 रुपये? मन्ने ना चाहिए बेटा, तेरे बाबू ने दे दिए, वो ही दे आवैगा गौशाला में रुपये। किमे रुपया का जिक्रा सा चाल रहा है, जाके देखूँ तो माँ बेटा के बात करण लाग रहे हैं। कोई ना माँ, मैं मेरे बाबू ताईं दे दूँगा पैसे, और कोई जरूरत हो तो बता। और तो बेटा थोड़ी बहुत मन्ने अर तेरे बाबू ने दवाई ल्याण की जरूरत पड़े है, वा हमें बुढ़ापा पेंशन में तै ले आवां हाँ, इसी कोई खास जरूरत कोनी। कोई ना माँ, थामने जरूरत हो जब बता दियो मन्ने। अरे बेटा, आ तो रह्या है, बेबे के और जा आंदा, तन्ने भी कई साल हो गए बेबे ते मिले। हाँ माँ, बेबे के जाए भी 2 साल हो गए। फिर जा आ एक दिन बेटा, टेम काढ के ना। जाके आऊँगा माँ। न्यू बता, छुट्टी कै एक दिन की और रह रही तेरी? छुट्टी तो इब 10 दिन की रह रही है माँ। फिर जा आ, एक रात बटेऊ तै बतला आइए, दिन में तो वो पावै कोनी, उसते तो सांझे मुलाकात होगी। जाके आऊँगा माँ तड़के परसों। ठीक सै बेटा। या माँ भी खामखा का खर्चा करवाण के बारे में सोची जा है। इब छोरी के जावैगा तो खर्चा तो होएगा। इब ये पैसे बहुत सोच समझ के बरतणे पड़ेंगे। ये तो थोड़े दिन में फौज में चले जांगे, फिर यो घर मन्ने संभालणा है। बाबू, बाजरा तो सारा ही आ गया। अरे सारा आ रहा भाई चोखा, चिड़िया ने तो ना खाया, एक बार रुखाळ कर ली मन्ने इसकी। चिड़िया ने तो ना खाया बाबू, पर यो भीतर ना सारा टूट्या पड़्या है, के करां? भाई बिना डांगर है, गऊ सै, हांड है कई, वो भी बड़ ज्या, रोज बीच में तोड़ रखा सै। बेरा ना रोज। जिबे तो वो उस तै कही थी सतबीर तै, बाजरा काट देगा के? न्यू बोल्या, मैं तो 700 रुपये दिहाड़ी लूंगा, 600 के हिसाब तै दूं था दिहाड़ी के, काट्या कोनी ना, नाट गया। बाबू, आपां ठाली हैं, काट लेंगे। मैं काट दूंगा, तू सीटी चूट लिए। ये तो काटांगे, वो ना काटेगा तो यार, टूट रहा था, आप ही कई दिन लाग जा, तू कॉलेज में जा बेटा। कॉलेज के आध दिन की छुट्टी कर लूंगा। फिर तो इसने काम ना भाई लेके ना करे देंगे आप ही। और 2-3 दिन में काट देंगे। ठीक सै, लेके ना भाई अपण तड़के दाती लाग जावांगे। ठीक। सीटी ली चाल लगा घर ने भून दे तो। मैं को भूंदूं ना बाबू, जब तू भून दे, खुआ दे मोर के तो ले तोड़ लूं मैं तो। आ जा, मशीन पकड़ गांजी, रोटी खा लिए। तो भाई बाबू, न्यू कोनी एक आध दिन खुआ द्यूं? इब मैं मोरूंगा। तो बाबू, बड़ा बूढ़ा का काम होया करे, मन्ने के बेरा है कौन सी सीटी। अरे मोरने मन्ने भी कोनी आवे, मोरूंगा जी, तू तो डेली गड़िया हो सारे, वो तेरी माँ ने आवै सै, वो घसड़ घसड़ काढ दिया करे दाणे न्यारे न्यारे। तो ले चालूं तोड़ के। ली चाल, तेरा जी करे है तो। काची तो देख लिए कोई सही सी। तो तू ही बता, कौन सी तोड़नी है माते? या बिचली ही तोड़ लिया, सही सै। दो ही सीटी भतेरी, घणा नुकसान ना करे। या? हाँ, और खा कौन का कौन सा? या सही सै। देख कितना तोड़ा सा, मोरेगी कितना तेरी माँ। आड़े तै तोड़्या करे। मन्ने के बेरा था बाबू, और कौन सी तोड़ूं? या तेरे स्यामी आली रही, तेरे माथा आ गया, तोड़ ले। हाँ, बस है भतेरी तो। चलना तो। चाल, इब के करेगा, दिन छिप गया है। हाँ, आजा। स्याणे, ल्या, वो पैसे दिए थे उन में तै 5100 रुपये दे दे मन्ने। इब क्यां में जरूरत पड़गी? अरे बाबू ताईं देणे हैं, म्हारे बाबू हरेक साल गौशाला में दान करया करें। ये फिजूल खर्चे ना हैं, इतने अमीर थोड़े हम जो न्यू ये फ्री फंड में रुपये बांटते हांडी जावांगे। अरे पागल सै के, दान करणा कोई फिजूल खर्ची सै के? या तो बढ़िया है बात सै, म्हारी वजह तै दो चार गौ माता का पेट में चारा पड़ जाएगा। ये काम उनके होया करे जिनका धोरै मोकळा पैसा हो। अपणा तो बस गुजारा ही चाल रहा है, अर आप एकले तो कमाण आळे हो, इतनी बड़ी हम खेती भी नहीं करदे। दो घर घर के किल्ले हैं, वो बो ल्यां हां, उनमें खाण जोगे दाणे हो ज्या हां बस। अरे यार, तू क्यों फालतू की चिंता कर रही है? मैं सूं ना कमावण आळा, जा ल्या के दे पैसे। ठीक सै, ल्याऊं, ना मानदे तो। लो। बाबू। हाँ भाई कृष्ण। के करे है? अरे पाणी की बोतल थी, दाम धरी सी, गुड़ा रोड पी लिया कई बार। ये ले, 5100 रुपये गौशाला में देणे होंगे ना? हाँ, या तो भाई आप हर साल देवां गौशाला में 5100 रुपये तो। हाँ, बतावै थी मेरी माँ, पर इब के सारे रुपये मधु ने धर राखे थे अपणे धोरै। अरे कोई बात ना, इसे म्हारे धोरै धरे, इसे बहू धोरै धरे। अरे बाबू, तड़कै मैं बेबे के जाके आऊँ हूँ, बेबे तै मिले फेटे भी बहुत दिन हो लिए। हाँ बेटा, जा आ, या तो बहुत अच्छी बात है, ये तो छुट्टी आ रहा है, सारी रिश्तेदारियां में जा आइए। बाबू, सारी रिश्तेदारियां में तो कोन जाया जा, पर न्यू सै बेबे के तो जाके आऊँगा। ठीक सै बेटा, जा आइए। ठीक सै बाबू। ये गौशाला में पहुँचा दूंगा, धर्म होगा गायां का, न्यू कह्या करें, दान करना चाहिए गौ माता का। इसका भी दिखाया, धरी के ना धरी बोतल दाम सर। माँ री। हाँ बेटा। के करे है? किमे ना बेटा, बैठी हूँ। वो मैं न्यू कहूँ था, बाड़ी में स्प्रे करनी पड़ेगी, पीसे देने। बेटा, मेरे धोरै पीसे कड़े तै आवैं थे? अच्छा, सारी हाण तेरे कने पीसे रह्या करते माँ, इब कित गया तेरा खजाना? बेटा, इब के पीसे, तेरी भाभी धोरै सै, उस पै ले ले। ठीक सै माँ, भाई कड़े गया? भाई तो बेबे कै जा रह्या है, तड़कै आवैगा। तो भाभी धोरै लेणे पड़ेंगे पीसे माँ। हाँ, जा ले ले। ठीक सै, मैं भाभी धोरै ले लूँगा। भाभी। हाँ जनक। वो मन्नै बाड़ी खातर स्प्रे लेणी है, मेरा भाई तो पीसे दे के जा रह्या है, उन म्ह तै किमे पीसे दे दे, स्प्रे ले आऊँगा। के करेगा स्प्रे का इब, अर क्यां में गेरेगा? भाभी, बाड़ी में करणी है मन्नै। के जरूरत सै? ज्यादा जहर गेरे तो फसल में कुछ कोनी होंदा, अर वो भी इब तो कपास खिल रही है, कोई फायदा कोनी स्प्रे करण का। भाभी, तेरे हाथ में पीसे इब कहीं से आए, तू तो ज्ञानी बहुत होगी। इसा है, जा मैं ना देती, वे पैसे मेरे हैं अर मेरे लोग के हैं, तेरा खर्चा तू आप कर। मैं कित तै करूँ भाभी, मैं कौन सा कमाई करूँ हूँ? तो तू कर लिया कर कमाई, तन्नै कौन नाटै है? किसी बात करै भाभी, इब तो मेरी पढ़ाई चालण लाग रही है, अर पढ़ाई के साथ साथ अपणे 2 किल्ले घर आळे बोण लाग रह्या मैं। मतलब स्प्रे करे बिना काम कोनी चालै? कोनी चालै भाभी। तो एक काम करिए, घणी महंगी दवाई गेरण की कोई जरूरत ना है, सस्ती सी गेर दिए। ठीक सै, ले रुपये दे दे। देऊँ हूँ। ले पकड़। ठीक सै। आ जा पैसे मांगण मुंह उठा के। किरसन कद आवैगा? आज ए आण की कह था किरसन, और के कई दिन लगा के आवैगा। ले, यो आ गया किरसन। उम्र ए बहुत बड़ी है। बेबे ठीक थी भाई? हाँ, ठीक थी बाबू। अरे, उसका सिर में दर्द रहा करदा, के ज्ञान ठीक सै के उसका सिर भी? इब तो पहले तै घणा आराम बतावै थी माँ, बाकी दवाई तो चल रही है। ठीक करया भाई बेटा, बेबे तै मिल आया। और के बाबू, पाछै बेरा ना कदे टेम लागता ना लागता, कई दिन हो गए थे गए। और जा बेटा, कर ले आराम, चा पाणी बनवा ले बहू पे। ठीक सै माँ। यो काम और चोखा हो गया, छोरी तै मिल आया, घणे दिन हो गए थे, वा आवै थी जद यो कोनी पावै था। ठीक सै, यो भी छुट्टी आ रह्या था, वा छोरी भी राजी होगी। ले भाई, मेरा भाई छुट्टी आया, मैं तो मिलण खातर आ गया। और के, छोरियां नै बाट होया ए करै भाइयां की। सब बाट देखैं हैं, मेरा भाई कद आवै। ठीक सै। चालूं फिर मैं। ठीक सै, ध्यान तै जाइयो पर आप। अरे ध्यान तै ही जाऊंगा, क्यों चिंता करै तू इतनी? ठीक सै, बैग नै ठा ल्या, आ जा बाहर नै। ल्याऊं। अरे, कै बजे की ट्रेन है भाई की? घणा ए टेम है माँ, इब ट्रेन में तो। ठीक। माँ, बाबू, जाऊँ हूँ मैं। ठीक सै बेटा, बढ़िया ढाल रहिए अर अपणा ख्याल रखिए। हाँ बेटा, खाण पीण का ध्यान जरूर रखिए। हाँ भाई, ये गूंद आळे लाडू तू ही खा लिए, कदे अपणे यार दोस्तां में बांटण लाग जा सारे। भाई, ये तो सबके नाम के सैं, सब अपणे घर तै दूर रहवैं हैं। किसे के घर तै भी कुछ भी आ जाओ, न्यू लागै है जणू अपणे घर तै आया है। हाँ बेटा, सही कहवै है, कदे कौण सा ए छुट्टी चल्या जा, कदे कौण सा ए, अर फिर सारे इकट्ठे रहो ना, तो मिल बांट के खा लें हैं। फौजी तो भाई हो आपसरी में। ठीक सै भाई, भाई नै रेलवे स्टेशन पर छोड़ आ, लेट हो जाएगा। ठीक सै बाबू, ट्रेन में बैठा के जब आऊंगा। ठीक सै। और मधु, माँ बाबू का ध्यान रखिए अच्छी ढाल तै, और सारे मिलजुल कर रहियो, ठीक सै? ठीक सै बेटा। ठीक सै माँ। चल बेटा। चंगे लगा। ध्यान रखिए रे अपणा। ओ, फोन कर दिए बेटा, जा पाछै। ठीक सै बाबू। के बात होगी, तू क्यों माड़ा मन कर रहा है? देखिए, किरसन आया था जब घर में रौनक सी थी, अर इब चल्या गया ना, तो आंगण सूना सूना हो गया। आवैगा जी, चहल पहल हो जाए। फिर बावली, 2 महीने की बात सै, फिर आ जाएगा छुट्टी, क्यों मन माड़ा कर रही है? 2 महीने में कौन छुट्टी देता बावला? 6 महीने में, 7 महीने में एक बार छुट्टी मिलै, वा भी 15-20 दिन की बस। अरे चिंता ना करे, छुट्टी तो घणी रह रही है, 6 महीने पाछै आया है, इब घणी रह रही है छुट्टी। फिर भी सना, माऊ नै बालक आंख्यां आगै तै जावै जिब जी तो बळै है। फिर छुट्टी आ जाएगा, कोई बात कोनी, क्यों माड़ा मन कर रही सै? पर सांझ नै वीडियो कॉलिंग कर लिए, तेरा मन हल्का हो जाएगा। ठीक सै, जरा करवा लियो। और आराम कर ले थोड़ा, मैं रामफल कान्ही जा आऊँ एक बार। मधु ए, ए मधु। हाँ माँ, के हो गया? क्यां तै रुक्के मारण लाग रही है? बेटी, थोड़ा सिर में तेल घाल दे नै, दर्द सा हो रहा है सिर में। मेरे धोरै टेम कोनी। क्यों है, आज के करेगी इसा? मन्नै ब्यूटी पार्लर में जाणा है। बेटी, ब्यूटी पार्लर में के करेगी जाके? खामखां ए खर्चा होगा। तू तो पहले ही घणी सुथरी बना रखी है, तन्नै के जरूरत है इन सब सौद्यां की? मैं एक फौजी की फौजण हूँ अर लोगां नै दिखणा भी चाहिए अक फौजी की फौजण टिप टॉप रहवै है। बेरा ना बेटी, तेरै दिन ब दिन के होंदा आवै है, पहले आली रही ए कोनी, तू तो बदल सी गई। तो सारी जिंदगी थारी गुलामी करती रहूं के मैं? अपणे हिसाब तै मेरी जिंदगी कद जीऊंगी? बेरा ना बहू कै के हो गया? या पहले तो इसी ना थी, किसे नै किमे करवा तो ना दिया है, बोल ए बदल रह्या है। इब तो कृष्ण का फोन आए कई दिन हो गए। हाँ, कई दिन हो गए। फिर बाकी आज सांझ नै फोन करवा ली जनक पै। कई दिन हो गए ना, मन्नै तो चिंता सी हो रही है। माँ हूँ ना, जी सा घबरावै है। फालतू की घबराहट नहीं करया करें, सारे ठीक ठाक सै, फिर घबराणा किस बात का? बाबू, ओ बाबू। अरे किसा भाज्या आवै है? के बात होगी भाई? बाबू, शहर में एक प्लाट मिला 100 गज का, ले लें के? दाम ना सही लागे तो ले लो भाई, दोनों भाइयां की मन की मर्जी थारी। हाँ भाई, सांझ नै फोन मिला के पूछ लिए, इस बहाने बात भी कर लेंगे। कई दिन हो गए फोन आए, अर जब वो कहवै तो प्लाट भी ले लिए भाई। ठीक सै माँ, सांझ नै थारी बात भी करवा दूंगा और या प्लाट आली बात भी कर लेंगे। और के, दोनों काम हो जाएंगे। कर लियो काम, मैं घरां जाऊँ फिर। ठीक सै भाई। ल्या, मन्नै दे। कर दूंगा मैं, कोई बात कोन्या। दो बाल्टी भर ल्या ना पाणी की, भैंसां नुहा देंगे। ले ल्याऊँ तो भर के। या सारी उखेड़ दी तन्नै, मैं तो झाड़ू गेल इसी रोल रोल के सुथरी कर दूंगा। मधु ए, ए मधु, मधु, ए बेटी। हाँ बोल, आगली नै बोलण का मौका भी दिया कर, जुट रही है एक सांस रुक्के मारण। ए, मैं तन्नै न्यू कहूँ थी किमे 1000-1500 रुपये दे दे, अगले हफ्ते तो वा तेरी नणद आवैगी, उस खातर एक आधा सूट पड़वा ल्याऊँ। मेरे धोरै फालतू खर्चा खातर रुपये कोनी, या मेरे आदमी की कमाई है, जो थम इसनै पाणी की तरियां बहाण लाग रहे हो। जब तै आज लग 1 रुपया कोनी जुड़ पाया। बेटी, किसी बात करै है? कृष्ण म्हारा भी किमे लागदा होगा, उसकी कमाई में म्हारा भी हक होगा। अक तेरा घणा हक सै एकली का? मन्नै ना बेरा, मैं आगे तै थमनै 1 रुपया कोनी दूं, अर अपणे खर्चे थम अपणे रुपयां तै काढ्या करो। थमनै तो हराम की कमाई खाण की आदत पड़गी। हे भगवान, इस बहू नै सद्बुद्धि दे। बेरा ना इसके किसनै कान भरे, या तो म्हारै जमा ए खिलाफ चाल पड़ी। इब बेटी नै के जवाब दूंगी? इसनै तो नाटे सर गया, मन्नै तो लेणा देणा करे बिना ना सरै। हाँ भाई, हम तो सब ठीक, तू तेरी सुणा। मैं भी बढ़िया हूँ। वो मैं न्यू कहूँ था, शहर में एक प्लाट मिला सस्ते दामां में, 101 गज का सै, ले लेंगे फिर? भाई, बणै है तो ले ल्यो, जमीन तो जितनी जुड़ै उतनी अच्छी। वो पीसा का जुगाड़ भाई। पीसा की चिंता तू ना करै, सब हो जाएगा। ठीक सै तो भाई, ले माँ बाबू तै बात कर ले। वो स्पीकर ऑन करके दिए भाई। ले माँ। हाँ बेटा किशन, ठीक सै के तू? हाँ माँ, जमा ठीक सूं मैं तो, तू चिंता ना करिए। बेटा, कई दिन हो गए थे बात होए, तो चिंता सी हो ही रही थी मन्नै तो। बेटा कृष्ण। हाँ बाबू। खाण पीण का ध्यान राखै सै कि नहीं राखै है? बाबू, थम मेरी चिंता ना करया करो, मैं बिल्कुल ठीक सूं। फिर प्लाट की बात आगे बढ़ावां? हाँ, कर ल्यो बाबू। ठीक सै तो भाई। ले भाई जनक, किरसन नै तो हाँ कर दी भाई, इब तू कर ले किस तै बात करेगा प्लाट की। ठीक सै बाबू, कर दूंगा बात। मन्नै सुणी है थम प्लाट लेओ हो शहर में? हाँ भाभी, बातचीत चाल रही है। थम कित के प्लाट लेओ थे? थम खुद मेरी फौजी की कमाई पै पलण लाग रहे हो। आए बेटी, नू क्यों बोल रहा है? बेटी, हम के बेगाने हां तेरे, एक ए परिवार तो होगा। साच्ची बात कड़वी लाग्या ए करै, अर वो ए काम थारी गैल हो रहा है। भाभी, या गलत बात सै तेरी। भाई तेरा एकले का थोड़ी है, म्हारा भी किमें लागता होगा। थम एक बात बताओ, थम प्लाट किसके रुपयां का लेओगे? भाभी, पीसे तो सारे मिलजुल के कट्ठे कर ल्यांगे। थम कित तै कट्ठे कर ल्योगे? जब पैसे म्हारे लागेंगे ना, तो मेरी बात कान खोल के सुन लो, वो प्लाट मेरे नाम होणा चाहिए। क्यों है? तेरे नाम क्यों होना चाहिए? आए बेटी, सब किमे थारा ए तो सै, फिर किस बात का बेईमाना आ रहा है? भाभी, एक बात बता, भाई की सैलरी पे तू कुंडली मार के बैठगी, ये प्लाट भी तेरे नाम कर द्यां, या कोई बात होई? बस या ए बात सै, जै इस घर में थमनै रहणा है ना, तो मेरे हिसाब तै रहणा पड़ेगा, मेरा रोब सहणा पड़ेगा। एक फौजी की घरआली हो के भी रोब तै ना रही, तो के जीणा है मेरा? ए बेटी, ठीक सै, प्लाट तेरे नाम करवा ली, कलेशबाजी ना करे बस। अब्बू, इब थम जिओ हो, अर अपणा अर इनका किसनै न्यारा न्यारा बाट्या है? बेरा कोनी भाई, इसका के पैर तळै आ रहा है। इनकी तो भाई सोच ए बिहान किसी होगी, किसी कोन्या। पहले तो ठीक बोल्या करदी, इब तो भाई बिजली की ढाळ कड़कै सै या तो। बेरा कोनी के हो रहा सै, के किसी नै कोई सिखावै सै कि ना सै इसनै, भगवान जाणै। यो कौन पड़्या है? यो तो ताऊ है। ताऊ, ताऊ। क्या हो गया? लागै ताऊ बेहोश हो रहा है, डॉक्टर कै ले जाणा पड़ेगा। हाँ। मेरा लास्ट सेमेस्टर है, इस हफ्ते फीस भरनी मन्नै सेमेस्टर की। तो मैं क्या करूँ? पीसे दे दे भाभी, फीस भर दूंगा। मेरे धोरै ना पीसे। भाभी, किसी बात करण लाग रही है? पाछले हफ्ते तो भाई की तनख्वाह आई थी, वा कड़ै गई? मन्नै ना बेरा कड़ै गई। ताई, ए ताई। हाँ भाई। ताऊ गाळ में बेहोश हो गया, मैं डॉक्टर कै छोड़ के आया हूँ, तावळी चालो। के हो गया भाई? अरे बेटा, चाल डॉक्टर कै तावळा, तेरा बाबू चक्कर खा के पड़ गया, चल देखांगे, कोई बड़ी बात तो ना होगी है। चल माँ। भाई, पैसे ले ले, हॉस्पिटल में जरूरत पड़ सकै है। हाँ भाभी, इब तो पीसे दे दिया इमरजेंसी में इसी में। पहले उड़ै जाके देख तो ल्यो, पैसे की जरूरत सै भी अक ना। हे बेटी, तेरा हाथ जोड़ूं, पैर पकड़ूं तेरे, दे दे रुपये, एक कड़ै लेके जागी इस धन नै। भाभी, घर का लेण देण आजकल तेरे हाथ में है के? हाँ रे, या है मास्टरनी भाख री म्हारे ऊपर तो। जनक भाई, तू तावळी चाल, पैसां की पाछै देखी जावैगी, आजा। आजा ताई। बाबू, एक हफ्ते की दवाई दी है, एक हफ्ते पाछै फेर चालणा है डॉक्टर कै दिखाणे। हाँ, दवाई टेम पे ले जाओगे ना तो तावळा आराम हो जाएगा। बाबू। बेटा तू। भाई किरसन। बाबू, क्या हो गया तेरै? बेटा, बिन बताए तू क्यूकर? चक्कर आ गया था बेटा, पड़ गया था बेटा। बाबू, तेरे साथ इतनी बड़ी बात होगी अर मेरे तै किसे नै एक बार भी ना बताई। बताई किसे नै? ना भाई, हमनै नू सोची क्यों तेरे तै टेंशन दी। जी, आप बता तो देते, आओ थे तो। अर जो तू मेरे परिवार कै गैल करण लाग रही है, वा बताई तन्नै मेरे ताईं? मैं? के मतलब? मेरे धोरै सारी बात पहुंच ली है फौजण। तेरे हाथ में मन्नै पैसे के दे दिए, तू तो राम नै राम कहणा ए भूल गई। भाई, तन्नै इन सब बातां का के बेरा पाट्या? हमनै तो कदे तेरे आगै जिक्रा भी ना करया। जनक भाई, मन्नै बताई किरसन तै, जब भाभी नै ताऊ के एडमिट होण पै भी रुपये ना दिए ना, जब मैं समझ गया घर में के चाल रहा है, फिर मेरे तै रुक्या ना गया भाई, मन्नै सारी बात बता दी भाई किरसन तै। हाँ बेटा, या तो प्लाट भी अपणे नाम करवाण की कहवै थी। स्याणी, तन्नै कती भी शर्म ना आई मेरे माँ अर बाबू अर भाई गेल्या यो सब करते हुए? मेरी कमाई पै जितना हक तेरा है ना, उतना इनका भी सै। अर एक बात और, मैं तो फौज में रहूँ हूँ, साल 6 महीना में छुट्टी आऊँ हूँ। तेरे धोरै तो ये रहवैं हैं बाकी टाइम में, ये तेरा ख्याल रखते होंगे। बोले, बोलती क्यों ना? या बात ना सोची तन्नै? मन्नै माफ कर दो जी, अनजाणा में गलती होगी मेरे पै। मैं एक फौजी की लुगाई होण का रोब दिखाणा चाहूँ थी, पर गलत थी मैं। माफ कर दो मन्नै। मेरे तै के माफी मांगै है? मैं कौण हूँ माफ करण आळा? माफी इन तै मांग जिनके साथ तन्नै गलत करया है। अर मैं तन्नै जद्दे माफ कर सकूँ हूँ, जब तू इनकी बढ़िया ढाळ तै सेवा करेगी। बेटा, सवेरे का बोल्या, सांझ नै घरां आ जाणा, उसनै बोल्या ना कहा करे। पहले भी खूब सेवा करया करदी, बीच में बेरा कोनी के हो गया था इसके। माँ, एक मौका दे दे मन्नै, आगे तै शिकायत का कोई भी मौका कोनी दूँ तमनै, इब भी माफ कर दे माँ। बेटा, कर दे माफ। ठीक सै, आखिरी मौका है यो तेरा।